सुघर दिखत हे ना, सिर्फ ये मसाला के खुशबू हे। ऐसे कोई ऐसे नहीं है ना। का? मसाला में पावर है। हुसियारी मारे कस काबर बंद कर दे रहे दरवाजा ला, ले त बता। बंद कर दे रहे दरवाजा ला का? त कोन किहिस बंद करे ल तोला, मोला बता। आगे हाथ का? नहीं, तब के कति लटक के दरवाजा ह नहीं खुलत हे, ऐसे कहत ह। अभी धरे छे त मजा आ गे। मजा आ गे रहिथे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज के नवा ब्लॉग में स्वागत है फुलके के तरफ से। स्वागत है। ले थोड़ा डांस करके दिखा। स्वागत है, डांस करके दिखा। स्वागत है। बस ओतके। संगवारी हो, हमर गांव म आज बिकट घाम करे हवय। बाहर म मस्त आज एको कन बादर नी करे हवय। देख सकत हव आप मन ह। तुहर कतिक मौसम कइसे हे, कमेंट करके जरूर बताहू। कहिबे नी करे कुसुम भाजी एला, एला दूसर भाजी कहिथे। कति बर? धमतरी कति। हाँ। त हमर एती दल बर्रे भाजी कहिथे ना? भाजी कथे, ओती बर कुसुम भाजी कथे। हाँ। बर्रे भाजी हे। हाँ, कुसुम भाजी। कुसुम भाजी अलग रहिथे। नहीं, इहीच ल कथे। सब जानथे। जी, चलो देखते हैं संगवारी हो, हमर घर का बनावत हे। भाजी रहिस हे ते टमाटर मिर्चा, ते कौन सा वाला मिर्चा ला के डाले हे? ज्ञान एक ठो चुप्पू नहीं, भजिया के मिर्चा लाए। कल के पापा बाजार गए, पूरा भजिया के मिर्चा लाए हवय। ये भाजी ला निमारत रहिस ओतका समय। त भजिया के लाए, आने नहीं लाती। काय देखत हस? हैं? काय देखत हस? कोचक कोचक के। एहे लाबे नोनी सुता के सब। नहीं लाओ मैं, तह ले आजा। जा लाबे। पहुँच गेन सुता। एमा का हे अंदर म का? अच्छा, एकर पटकू सटकू काट के रखे तेल ला। ये ले, धर। सोवास हो गे कोखन जल्दी। त बर्रे भाजी त कइसे खाल धर लीच एकर चुर गे साग ह। हाँ, अभीच्चे रांधेस कि कल कन के बरी आलू हे? काल के बसिया, बसिया। सही बता। कल के कि अभी के गा? तै बनाए हस खुद? काल के, काल के। हाँ, ला त चिखन दे ला, धर के ला। नहीं मिले। हाँ। ही तभी खवाबे नहीं खइला, पूछत रही, अभी वो लइका ल खवावत हे। त फेर कइसे एती तेती करे ल धर ले, खा ले ओकर बाद जाबे। बरा नहीं खावस? हैं? कइसे? त ओ दिन कइसे समोसा ल खा दे हस? ए त बरा हे। अउ का देखत हस? रे लजई। देख ना। कइसे लगे टेस्ट बरा खात हस त? कच्चा? नहीं है, कच्चा नहीं। थोड़ा कम सेकथे, लेकिन हमर एती कस ज्यादा नहीं सेकाय उमन ह, है ना? बिल्हा के मुँह। त कहाँ के? मुँह बिल्हा के। का बनात हे? एहन डारे हे बाबू, देखबे जल्दी मऊ लो, चटनी धरे ले। हो गा? कहाँ करे? त आगी बार के सीधा नहीं बनाते। वो घरे में तुम्हारे। जान देखबे फोन में रखे हे। ये मारते हैं चोर भाई के। आगी बार के सुघर बना रहतीस तेन कहाँ एती तेती घूमत घामत हे। काजर पाउडर चलत का? हाँ। लगा, लगा, लगा। बर चावल उवल नहीं त बिना चावल के खाथे। चावल ला सीधा उही म डालत हे, सेहे लाइस तेला। अब हमें बड़ा देत हे तेल कामा खाहा। हवा तो, आज कल थोड़ी खाबे। काहे कि नहीं हो तो? हैं? काहे नहीं? नून वून नहीं लगी? कुछ नहीं लगे होही। पाय भारी इसमें। त? ये दा। इस टाइम गरम हो जाथे। कई बार हो गए कहत कहत। कहाँ लस्सी रखेस त लस्सी लाबे तैं? तहरे के अच्छा लगे, पेट ठंडा कर देता, ताकि लस्सी का पेट कैसे लगा? खराब लगा। भात खा ले, अब लस्सी पे खराब लगा। एक चटाई के तोला बड़ा खा दे, चटाई बड़ा खा खा के मुझे कैसे कर हूँ। त खावे मन लगही तबे त खाही, कोनो पागल इसने खात रही। अम्मा कैसे रोटी खा, तब भात खा। त कैसे खात है? का हो गई? उगली हो गए, अब ये नींबू ले जा, कैसे कोन उसान के रखे, उसान के चटनी धरबो कि कहत रहिस का? त उसने गरम पानी करेच के चटनी धरथे। कोन हा? इसने थोड़ी धरही। त इसने धरबे त अच्छा नहीं लगे। खराब हो जाए। काबर? राई लगथे, राई लगथे। कोई तो दिमाग बताए हे तबे धरे हे, नहीं त पहली तो इसने धरत रहिस हे। कोन हा? हाँ? चुरोवत रहे। फेंकबे त ना दांत टूट जाही। चुरोते रोल नहीं। हाँ। त फूट जाए, कई ठन। उसने गरम पानी में करके करथे। बेकार है। कोई मतलब नहीं है चटनी के तो। नहीं मिठाए है। खा के देखना, निकाल के एक ठन। काला चीर दे रही ते? मतला मसाला ल मत दिखाई ती। सब जाने ल डार डरही पूरा, ओहे के दुकान मन के नहीं बिकही। कैसे चीरथे ऐसे? कोन ला? पापा होए दे नींबू ला। हाथे में? हाथे में हो जाथे। कैसे? ले त महूं देखा। बौसला लगही। बौसला नहीं, टंगिया। बौसला लगही, उल्टेच पुल्टा गोठियाही। देख, ओतका चुनाही ना। त कैसे डाल त मीठा हरदी हरदी कस लगथे? कैसे कलर आथे त चटनी म? गन तो कतका कन हे? ए हा। कतका कन हे गन? 100 ठा होही लगभग। तोर धान के बोरी कतके कन होही? नहीं ये रे दादा, अभी हम कतका नुकसानी मन हमला पता है अभी। एक आध ठा बोरी। काला ए नींबू धरे वाला नया मसाला आए हे। लाए हवे ना, हाँ, तबे त कहे थे, लाए हवे ना, तबे दुनिया भर के कहानी करत गा। का लिखा है? अचार मसाला हींग युक्त। हींग युक्त। तबे ते है, नहीं त हाँ, उसन के कहाँ धरत रहिस, एको बार धरत रहिस हे? एक पैंत पहले धरे एक पैंत धरे होबे तबो ला, अभी तक। ये हो गए। अरे खुशबू आ पैकेट है अंदर। तबे पैकेट के अंदर तो खुशबू होकर। त अबे मसाला डाल के मिलाही ओला। हाँ, हाँ। अभी? कैसे त चकट्ठा चकट्ठा कैसे पौलत हस गा? दो स्टेप पौलत हस कि खड़ी खड़ी? खड़ी खड़ी। फेर जाग गया बे हा। जल्दी लगान में पहिनहूं अभी। नहीं? बटने अभी नहीं निकला थे। का चीज बर? कैसे नहीं निकला थे? मैं का जाना? निकाल जल्दी। कोन है? वही लाल भाजी लिए दिलाए। बिहनहा कन बर? हाँ। बिहनहा कन बर? त अभी बरे। त बिहनहा कन बर, त बिहनहा कन टोरते, अभी काबर टोरे हवच? अउ साय बर? एक ठे दिमाग में। ना, ना, भगवान कसम, अतका मिर्चा, अतका बहरावा तेल ओती का, तई ये देला। ये ना, खुद मुंद ला ये बहुत खराब करथे, बहुत खराब। झगरा ऊपर झगरा, इकर मन के। मिर्चा ना, वो एहे, वो लोग लइका से की तू बाबा ते में डाल के बाहर आए, अभी लगते बाहर। कैसे हो गया तो दिमाग में? हैं? का कुछु नहीं होत, पुराना जमाना के रहिस तेल ला करके चेंज करत। अब पुराना खातिस त का जमाना? होतिस, नया धरिस जानत हव, त ओ ह एतका बड़े रहिस हे तेल, अब देख ना, तब एकर टेस्ट ओकर टेस्ट अलग नहीं आही गा? हैं? हैं? अलग अलग टेस्ट आही भाई। त अलग अलग टेस्ट आही त अलग अलग धरत हे। अब एल फेर देमा धरबे बाबा। त एला फेर एतिक अलग धरत हे। कार कर दे। छोटे हे के का? फूट गिस हे, मत धरे हो। ये फूट गे हे। हाँ, अच्छा, वो दो। ए दे।